ॻाल्हि वणनि जी कई आहे त ता मां तव्हां सां थोरी इंफॉर्मेशन ज़रूरु शेयर कंदी हलंदमि जेकी अॼु मां तव्हां सां शेयर कंदमि उहा वणनि जे बारे में ई आहे जंगलात जे बारे में आहे ॻाल्हि आहे, आहे ब्राज़ील जी त ब्राज़ील में हिकिड़ो जोड़ो आहे हसबैंड एंड वाइफ उन्हनि टीम ठाही पंहिंजे लाइ जेके वण लॻाइण जे लाइ उन्हनि खे कारामद साबित थी उन्हनि टीम ठाही त वीह लख असांखे वण लॻाइणा आहिनि आने वण ए जके भी बूटा उनन पोख्या वे किसमे किसमे हुआ उनन में जके आहे त ब मिलियन वण जो हुनन हदफ रखियो त आसके पोखणा हन पर केडी जगाते जके पहाडी इलाका हुआ उनन में उनन अच्छयो त सी हते वण लगाइंदा सी जते वणब न हो को बूटो न हो सिर्फ पत्थर हुआ पहाड हुआ नंडी रंडी टीम्स ठायो आएं टीम्स के उनन हदफ डनो त 20 लाख बूटा लगा झंग बीहर सैरब कर पखन जो एक्के मैमल्स हैं रेपटाल्स जे भी अस जानवर आन आबाद थे उन नालो औरत जो लीलिया वाइक ए सब्सेटिव साल गाजो उन हसबैंड है अज बन उ सर्च कद सारी वेबसाइट मौजूद हैं उन कम जो है बेहतरीन झंगल उन्हनि ॿीहर तामीर करायो ऐं उन्हनि में ॿूटा पोखिया वण एॾा वण लॻाया जो अॼु हिते मैमल्स रेप्टाइल्स आहिनि पंहिंजा परंदा क़िस्मे किस्मे किस जा जानवर अची रहिया आहिनि ऐं झंग ॿीहर आबादु थी वियो आहे इन मां सबक मिले थो त अगरि असीं थोरी महिनत भी अड़ो सब कुछ कर सूंता पाकिस्तान की गाल जरूर शेयर कैंदी हल्दिम नाइनटीन फोटी सैवन में पाकिस्तान में टेटी फीसद बेला हुआ झंग हुआ पर अॼु जेके असीं ॾिसूं था त पाकिस्तान में सिर्फ़ु पंज फ़ीसदु ॿेला बचा आहिनि झंग बचा आहिनि ऐं इहो ई सबबु आहे त असां वटि ॿोॾियूं अचनि ख़ुशहाली घटि थी वई आहे इन हवाले सां ॿूटो लॻायूं था, था पर उनजी हिफ़ाज़त नथा कयूं उनजी वाद वेझ खे नथा ॾिसूं त उहो किथे पहुतो उनजी ग्रोथ केतिरी थी आहे या उहो मरी वियो आहे ॿूटो या उनखे वाद वेझ लाइ कुझु करणु पर हिन वक़्तु असां वटि बचा आहिनि उहे पंज फीसद बचा यानि छहनवे करोड़ वन बचा अगर चालीस साल पुराने वन कीमत दूसूँ ब हज़ार हुई अगर अहो व था जी असान लकड़ी कम अचे थी तो वो वी हजार जोड़ो वण है अगर एक इंसान बड़ो वण पौे तोवंजा करोड़ नवा वण पौे कर अठ फ़ीसद तेल बीहर था झंगन के वा अठ फीसद साल में इहे साल जी ग्रोथ मां तव्हांखे ॿुधाए रही आहियां अगरि हिकिड़ो माण्हू हिकिड़ो वणु पोखे त असीं एतिरा अठ फ़ीसद पंहिंजा ॿेला ॿीहर आबादु करे सघूं था छो त अगरि ॿेला आबादु थींदा असां वटि काठी ईंदी त उहा असांजे फर्नीचर में कमु ईंदी आहे असां घरनि में ठाहिण में असांखे लकड़ी कमु अचे थी मेवा माखी जानवरनि लाइ चारो इन अलावा पखियुनि लाइ खुराक आहे मेडिकल ऐं फार्मा लाइ बि इहे शयूं कमु अचनि थियूं छो त वण इलाही ख़ासि करे जेको सभिनी खां वधीक कार्बन डाइक्साइड जस्त करे थो ऑक्सीजन ॾिए थो उहो असांजे वणी आहे ॿेला घणा हूंदा त असां वटि टूरिस्ट बि ईंदा ज़ाहिर आहे जिते ग्रीनरी हूंदी आहे उहा अट्रेक्ट कंदी आहे इंसान खे त ऐं इंसानु नेचुरल ब्यूटी हुजे असीं जिते पहाड़ वण हुजन उत नद वहन अच्छा जिते बेला हंसा न उत्त तला नंधा तला ढंडू भी होंदकर अस मच्छी भी मिली है मच्छी जा किस्म जिसम बेलन होजन से अस पानी जेर जमीन जो जे है वह तमाम घनी मकदार में रहे तो ए मिठो रहे इंसान के पानी मिले तो जिम्मे बेला हूं उ ढंड तला के उनन में जोमें कस्में जहा जानवर मछी त पंहिंजी जाइ ते पर ॿिया जानवर बि अचनि था ॿियनि मुल्कनि ॾांहुं ॿियनि शहरनि ॾांहुं बि माइग्रेट करे जीअं पखी ईंदा आहिनि का मौसम हूंदी आहे पखी माइग्रेट करे ॿियनि शहरनि ॾांहुं वेंदा आहिनि थधि में या गरम जेके हूंदा आहिनि उहे में ॿियनि में, में माइग्रेट करे वेंदा आहिनि ईअं जानवर बि केतिरा असां वटि था ऐं नवां नवा जीत जानवर ॾिसूं था इन अलावा ॿेला हुजण सां बर्फानी इलाइक़नि ते वॾो पवे थो तव्हां ग्लेशियर पिघलबा

केतिरा ई सैलाब ज़दगान हिन वटि वक़्त बि आहिनि पर अगरि ॿेला हूंदा असां पर अगरि असीं वण कारी का त असीं इन्हनि आफ़तुनि खां बि बची सघूं था ऐं असांखे ब वक़्तनि मिठो पाणी बि मिलंदो रहंदो जेके असांजा हेछाईं वारा इलाइक़ा आहिनि जो वणनि जो लॻाइण जो तमामु असां इंसाननि लाइ फ़ाइदो आहे ख़ासि करे कराची में अगरि असीं वण लॻायूं त तमामु बहितरीनु थी वेंदो छो त हिते असां वटि इंडस्ट्रियल एरियाज़ आहिनि असां वटि कम्यूनिटीज़ इलाही आहिनि ऐं असां पॉल्यूशन इलाही आहे असां वटि एयर क्वालिटी नाहे बची त कोशिशि नार। कोशिश कर वन जरूर लगाड़ो नंढड़ो बूटो लगाया उनकी वाद वेज कर अगर असर के बहरा स्पेस है उत्त वहाँ खपन अगर अस पार्क में स्पेस है उत वो नींद आंखें अ सखर तू शिकारपुर लाड़काना साइड या एड पंजाब साइड तो इत भरपासे में अगर वणकारी थी वहीं खास कर सरकार के जरूर चवकार सरकार से ही वणकारी मुहिम जी हलन त प पर अ